भाजपा के छात्र संगठन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद डहार ले आज राज्य में पीएससी परीक्षा में कथित घोटाला के आरोप लगा करके आक्रोश रैली निकाले गिस। ए रैली म प्रदेश भर के जम्मो जिला के विद्यार्थी परिषद के कार्यकर्ता मन बड़ संख्या म शामिल होइन। विद्यार्थी परिषद के छात्र नेता मन के दावा रहिसे कि 5000 से ज्यादा कार्यकर्ता मन ए रैली म शामिल होइन। बूढ़ापारा ले निकले आक्रोश रैली के बाद ए रैली ह मुख्यमंत्री निवास डहार पहुंचिस, जिहां पुलिस मन ला रोके के प्रयास करिन। विद्यार्थी परिषद के दावा है कि मुख्यमंत्री निवास के घेराव के कोशिश करे गिस, लेकिन पुलिस प्रशासन के ताकत के कारण ओमन ला पहिली ही रोक दे गिस। एकर बाद भी विद्यार्थी परिषद के कार्यकर्ता मन के कहना है कि ये रैली से जनता के मन में ये बात निश्चित रूप से बैठ गे हवय कि ये दारी के पीएससी परीक्षा में कांग्रेस के समर्थक नेता अधिकारी मन के लइका मन के चयन करे गे हे। एकर से योग्य युवा मन के उपेक्षा होए हे। जी, हम सभी देख रहे हैं कि गत दिनों में छत्तीसगढ़ में किस तरह से घोटाले पर घोटाले, घोटाले पर घोटाले, चाहे वो विभिन्न प्रकार की भर्ती प्रक्रियाएं हो, चाहे वो अलग-अलग तरह के हो, चाहे वो शराब का घोटाला, ये बड़े स्तर पे, और खासकर भर्ती प्रक्रियाओं में, चाहे वो सीजीपीएससी का एग्जाम हो, चाहे वो एसआई भर्ती परीक्षा का परिणाम हो, चाहे वो वन आरक्षक भर्ती का परिणाम हो, ऐसे सभी प्रकार के भर्ती प्रक्रिया में बड़े स्तर में गड़बड़ियां हम सभी लोगों को सामने को देखने को मिलती है। ये प्रदेश के भविष्य से खिलवाड़ करने जैसा है। हम सभी लोग देख रहे हैं कि गत दिनों में लगातार प्रदेश के अंदर में अनाचार। सीजीपीएससी और अन्य प्रतियोगी परीक्षा में जो अनियमितताएं हो रही है, उसके विषय में आवाज उठाना चाहता हूँ। सरकार से मेरा यही अनुरोध है कि कोई भी परीक्षा हो रही है, उसमें पारदर्शिता दिखाएं और जो छत्तीसगढ़ में युवाओं के साथ जो 3 साल, 4 साल, 5 साल से जो तैयारी कर रहे हैं, उनके हक में जाए, उसके पाला में जाए और उनकर कहना रहिसे कि मुद्दा ला अवइया दिन म एक घांव फेर उठा करके जनता के मन में ये बात के सच्चाई बताए जाही कि पीएससी के परीक्षा में कौन किस्म के भेदभाव करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।